कोई भी आदमी बिना गलत धंधा कइले आज के जमाना में पैसा वाला ना बन सके। तहरा का लागता बिल्लू के हलवाई के विधवा कचड़ी झिल्ली बेच के पैसा वाली बन गई? जरूर ऊ कुछ गलत राह पकड़ले हुई। तहरा तो सब पता ही होई, काहे कि तू पड़ोसी हवा ओकर। महेश सिंह अपन पड़ोसी राकेश ठाकुर से कहलन। राकेश जानत रहे कि महेश सिंह से बहस करना बेकार बा, मगर केहू के चरित्र पर उंगली उठत रहे तो ऊ चुप ना रह सकत रहे। राकेश बोल उठल कि ऊ औरत संकल्प शक्ति के धनी बिया, एह से आज ऊ इतना ऊंचाई पर बिया। मगर रौरा लोग ठहरनी जमींदार, रौरा के हमार बात पर भला कैसे विश्वास हुई? आपन बड़ाई सुन के महेश के तो बहुत गर्व भइल, मगर गुस्सा भी आवत रहे कि कैसे राकेश ओकर बात में हामी ना भरलस। राकेश ठाकुर के आज लागत रहे कि पैसा होखे के मतलब दिमाग के संकीर्णता खत्म होना। लोग शायद अपन ईर्ष्या के आगे आग के ठंडा करे खातिर कीचड़ दूसरा पर उछालना पसंद करेलन। बेचारी रंजू बिल्लू के मर जाए पर एकदम निसहाय हो गई रहे। ओकरा गांव के चौक पर ही एक चाय नाश्ता के छोटा सा दुकान रहे। राकेश और बिल्लू दोनों हमजोली रहन। राकेश के पिता मुनमुन ठाकुर नाई के काम करत रहन। गांव में काम राकेश के दादा ही कर लिया करत रहन। ऐसे मुनमुन शहर में चल गई। होजा ऊ बस स्टैंड के पास सड़क के किनारे खुले आकाश के नीचे ऊ राहगीर के बाल दाढ़ी बनावत रहे। सप्ताह में एक दो बार घर भी आ जात रहे। एक बार एक फौजी के दाढ़ी बना के पूरा शरीर के मालिश कर देलस तो ओकर ऊ अपन सड़क के किनारे की जमीन के छोटा सा टुकड़ा सस्ते में ही मुनमुन के लिख देलस, जेह में पहला सैलून और बाद में धीरे धीरे करके मकान भी बना लेलस। मुनमुन के तरक्की के खबर से प्रभावित होके बिल्लू हलवाई के बाबूजी भी गांव के चौक पर बुंदिया लड्डू और पेड़े बना के बेचे शुरू कइलन। राकेश जब 15 साल के हो गईल तो ऊ आए दिन कहीं मार पीट कर लेत रहे। रोज दिन के नालिश से तंग होके मुनमुन ओकरा भी शहर में बुला लेलस और अपन सैलून में ही बाल दाढ़ी काटे के जिम्मेवारी ओकरा के दे देलस। अब अच्छा कमाई होखे लाग रहे त राकेश के पूरा परिवार अब शहर में ही आ गईल। गांव के लोग जब भी रात में शहर में फंस जात रहन त राकेश के सैलून ही सबके ठिकाना बन गई रहे। मुनमुन के एक खटिया गद्दा और एक सफेद जोड़ी चादर लोगों के आव भगत खातिर रख रहत रहे। राकेश के अब शहर में रहते 4 वर्ष हो गए रहे। बीच बीच में ऊ गांव जात रहे। बिल्लू भी कभी कभी शहर आवत रहे तो दोनों दोस्त फिल्म देखे जात रहे और घूमत फिरत रहसन। एक बार बिल्लू बतैलस कि ओकर शादी ठीक होखता और राकेश के सब परिवार के न्योता देलस। राकेश बिल्लू के शादी खातिर नया कपड़ा बनवैलस और शादी में नागिन की तरह लहरा लहरा के खूब नचलस। रंजू भी शादी के बाद राकेश के आपन देवर के तरह ही इज्जत देत रहे। संजोग से 3 महीने बाद राकेश की शादी भी फाइनल हो गई और ओकर शादी भी में सारा खाना बिल्लू बनैलस। गांव वाला पहला बार बिल्लू के बनल खाना खात रहन जा। सब सब्जी और मिठाई के खूब बड़ाई कैलस। ओकरा बाद से ही बिल्लू के शादी विवाह में खाना बनावे के ठेका मिले लगल। रंजू के शादी के 6 वर्ष बीत गईल और 3 लड़का के माई बन गई रहे। चौक के दुकान अच्छा चलत रहे, ऐसे गृहस्थी आराम से चलत रहे। एक शादी में बिल्लू खाना बनावे गईल। वही पता ना कैसे पंडाल में आग लग गईल
भागे के क्रम में पूरा पंडाल बिल्लू के शरीर पर गिर गई। बिल्लू के लोग आनन फानन में डॉक्टर के पास ले गई, लेकिन नियति के कुछ और ही मंजूर रहे। बिल्लू के सांस के डोर रास्ते में ही टूट गई। बच्चा जो ई सोचत रहे कि पिताजी शादी से मिठाई लेके अइहन, एकाएक अनाथ हो गई। एक बेटा 6 साल के, मझिला 3 साल के और छोटा रंजू के गोद में रहे। बेटा के गम में हरिहर साव भी बिल्लू के मरे के 10वें दिन ही परलोकवासी हो गइलन। दो अर्थी 10 दिन के अंदर ही उठे से बिल्लू के पूरा परिवार बर्बाद हो गईल। घटना के 1 महीने बाद रंजू चौक के दुकान के पुरः खोले के निश्चय कइलस। उ सुबह शाम पूरी सब्जी पकौड़ा इत्यादि बना के बेचे लागल। गांव वाला के गला से ई बात ना उतर पावत रहे कि एक विधवा बिना केहू सहायता से आपन भरण पोषण कैसे करतिया। एक रात जलन के आग में केहू ओकर दुकान पर आग लगा देलस। रंजू अब दुकान के फिर से खड़ा करे के साहस ना कर पैलस। ऐसे उ टोकरी में समोसा इत्यादि बना के गोद में छोटे बेटे के पकड़े गांव के गली में घूम घूम कर बेचे लागल। गांव के कुछ लफंगा ओकरा के सरेहा छेड़े लगलसन और एक बार तो पूरा टोकरी ही गिरा देलसन। ए घटना के बाद रंजू गांव के हमेशा खातिर छोड़े के निश्चय कर लेलस। आपन सास और बच्चा के लेके उ शहर पहुंचल और राकेश से कुछ दिन खातिर शहर में ठिकाना मंगलस। राकेश के पत्नी के न चाहे के बाद भी राकेश आपन छत पर बनल कमरा रंजू के रहे के दे देलस। रंजू अगला दिन से सैलून के आगे ही समोसा पकौड़ा आदि बेचे लागल। बस स्टैंड में लोग के भीड़ में ओकर सामान तेजी से बिके लागल। रोज रोज के राकेश और ओकर पत्नी के चिक चिक सुन के रंजू अगले ही महीना अपना रहे खातिर किराया पर बस स्टैंड के पास ही एक मकान ले लेलस। राकेश हमेशा रंजू के साथ सहानुभूति रखत रहे और रंजू के इज्जत भी करत रहे, लेकिन ओकर पत्नी के रंजू से राकेश के बात करल एकदम पसंद ना रहे। एक बार रंजू के बड़का बेटा के मोटरसाइकिल से धक्का लाग गईल त राकेश ओकरा के अस्पताल ले गईल त राकेश के पत्नी मोहिनी बहुत तमाशा खड़ा कर देलस। तब रंजू राकेश से हाथ जोड़ के कहलस कि भाई साहेब, रउरा अपन गृहस्थी संभाली, हमार और बच्चा के हमरा हाल पर ही छोड़ दी। एही में राउर और हमार दोनों के इज्जत बना रही। राकेश तब फूट फूट के रो पड़ल और कहे लागल कि दोस्त के मर जाए पर का हम भतीजा के अस्पताल भी ना ले जा सकतानी। रंजू तब बड़ी गंभीरता से उत्तर देलस कि का रउरा अच्छा लागी कि राउर भाभी बदनाम हो जाए। हम और हमार बच्चा के नजर में राउर हमेशा इज्जत रही, लेकिन रउरा से विनती बा कि हमरा के मदद ना करी, बल्कि हमार सलामती और तरक्की खातिर खाली प्रार्थना करी। राकेश तब रंजू से बोल चाल एकदम बंद कर देलस। रंजू के मेहनत के असर ओकर बच्चा पर भी भइल। बड़ा लड़का 10वीं पास करके आपन माँ के साथ देवे लागल। मेहनत के असर ही भइल कि उ एक बड़ा सा रेस्टोरेंट और बस स्टैंड के बिल्कुल पास ही खोल गईल। 2 साल में शहर के बीचों बीच बिक रहल मकान के खरीद के रंजू सारा गांव वाला के नजर में एकाएक चढ़ गई। जितना मुंह उतना बात। सारा अफवाह के जड़ राकेश के पत्नी ही रही, जे रंजू के बारे में पता न का बात फैलावत रहे। अब शहर के तीनों कोना पर तीनों बेटा रेस्टोरेंट चलावत
करत रहे और शहर के बीचों बीच रंजू अपन घर के नीचे दुकान में मिठाई और समोसा के दुकान। स्वाद के ऐसन जादू रहे कि समोसा, मिठाई और कुल्हड़ के चाय पिए खातिर दूर दूर से ग्राहक आवत रहन। रंजू से प्रभावित होकर राकेश भी अपन बेटा खातिर एक पार्लर खोलस, मगर बेटा निकट्ठू और सिर्फ बात बनावे वाला। ए पर भी राकेश के पत्नी रंजू के ही गाली देत रही। मोहिनी अक्सर राकेश के अनुपस्थिति में रंजू के भला बुरा कहत रही। आज जब रंजू के बेटा के शादी के महंगा कार्ड देखली त आदतन भुनभुनाए लगली। राकेश जैसे ही रंजू के बारे में अफसर सुनलस, उ मोहिनी के गाल पर एक तमाचा जड़ देलस। मोहिनी गुस्सा में नथुना फुलाते हुए जोर जोर से राकेश और रंजू पर लांछन लगावे लगली। त राकेश चीख कर कहलस कि खबरदार जो हमार माई के समान भाभी के बारे में कुछ कहलू, तू उनकर सफलता से तारा जलन बा, न तो कल चलिया हमरा साथे उनके घर। मोहिनी भी गुस्सा में बोली कि हाँ जरूर चलब। अगला दिन मोहिनी के जबरदस्ती राकेश रंजू के घर ले गई। पूरा घर मेहमान से भरल, लेकिन रंजू बीचों बीच में आपन दुकान के भी ख्याल रखत रहे। राकेश और मोहिनी के देख रंजू के बड़ा बेटा उनका अपना साथ रंजू के कमरा में बैठा दिलस। कमरे में बिल्कुल अंधेरा रहे त लड़का बल्ब जलैलस। कमरा के सजावट देख के मोहिनी के होश उड़ गईल। ऊ नजर घुमा घुमा के देखलस त एक कतार में रंजू और राकेश के तस्वीर देख के ठिठक गईल। कुल 16 तस्वीर में रंजू राकेश के राखी बांधते नजर आवत रहे। मोहिनी से तमतमा कर कहली कि अब ई का नौटंकी है। तब रंजू के छोटका लइका आके कहलस कि अंकल चली, भैया के लगन में मामा के बुलावल जाता। राकेश मोहिनी के हाथ पकड़ले संजय के पास पहुंचल और मामा के विधि करे लागल। मोहिनी पूछे लागल कि रउरा रंजू के बहिन मानी ना, हमरा पहिले काहे ना बतैनी। राकेश कहलस कि हम अगर सच कही तो भी तू सच ना मन तू। एक और सच जान ल कि तहार बेटा के पार्लर भी इनके खुलवावल ह और तहार डेंगू होखे पर अपन बेटा के भेज के तारा के खून दिवावल। हमरा के तू ई लोग के कुछ करे खातिर अवसर ना देलू। मोहिनी आपन अपशब्द पर अब स्वयं ही लज्जित होखे लागल। रंजू के आता देख उ रंजू के हाथ जोड़ते हुए ओकरा से माफी मांगे लागल। रंजू तब मोहिनी के गला लगाते हुए कहलस कि भाभी, मामी के विधि करे के वक्त तू हमरा के रुलावत ताड़ू। मोहिनी तब आपन आंसू पोंछते हुए भांजा के लगन की विधि करे लगली। शादी विवाह संपन्न हो गईल त रंजू गांव में बड़ा सा पार्टी करे के सोचलस। राकेश जब गांव जाए खातिर तैयार होत रहे तब पीछे पलटे पर मोहिनी भी तैयार मिलल। उ कहे लागल कि ननद पर बड़ा कीचल हम उछलनी त ओकरा धोवे खातिर हमरा जाए के होई। गांव में समियाना टांगल रहे और लजीज भोजन के सुगंध सारा दिशा में फैलत रहे। गांव के बड़ा बूढ़ा बेसब्री से खाए के इंतजार करत रहन। मोहिनी भी महिला के भीड़ में घिरा रहे। रात के भोजन के सब तारीफ करत रहन और कहत रहन कि बिल्लू के बेवा त कमाल कर देलस। इतना अच्छा व्यवस्था त पूरा कोस भर में ना देखनी। ए पर महेश सिंह मुंह में सौंफ चबाते हुए कहलन कि हम तो पहला ही फुलनवा से कहले रही कि ई मेहनती लड़की मेहनत के बदौलत बहुत बड़ा करी। देखले रहना कैसे छोट बच्चा के गोदी में टंगले बड़का सा टोकरी में गांव में घूम घूम के सिंघाड़ा बेचत रहे। राकेश इस सब बात अपन दरवाजा पर बैठ के सब सुनत रहे और सोचत रहे कि लोग के विचार कैसे समय के साथ बदल जाला। हमरा जैसन लोग त ऐसन बात सुन के अपन रास्ता ही बदल दी। अगर रंजू भी मोनी जैसे लोग के बात सुनीत
और ध्यान दिहित त आज ऊ भी गांव में समोसा ही बेचत रह जाइत।